राम राम जी सबने, जय श्री राम, जय माता दी। उम्मीद करूँ तुम सारे ठीक होगे, ना होगे तो मन्ने देख के हो जियो। थारा सबका हमारे नए व्लॉग में स्वागत है। सवेरे सवेरे 7:30 का हो रहा है टाइम, हम उठ लिए हैं और मैंने बनाए हैं अभी वंशु खातर परोंठे और मैं अपने खातर बनाने लग रही हूँ काढ़ा। और काढ़ा भी के है, मतलब फिटनेस ड्रिंक मेरा। अर्जुन का के तरह ड्रिंक ड्रिंक के पीछे पड़ रही है। देखो मेरे ड्रिंक में मैंने के मिला रखा है। देखो, एक गिलास गर्म पानी और दो लहसुन की कली और थोड़ा सा अदरक डाल रखा है। ये भी इतना उबल जाएगा, इतना मैं चाय बनाऊंगी। फिर सबसे पहले मैं ड्रिंक पीऊंगी, उसके थोड़ी देर बाद चाय पीऊंगी। इतना वंशु चाय पी लेगी और स्कूल में तैयार होकर ना वंशु ने छोड़ के आऊंगी। और इतना परोठे वंशु के बन चुके हैं और जाडा इतना हो रहा है, बस पूछो ना। चाय हमने बना ली है, वंशु होगी है रेडी स्कूल के लिए। और फटाफट मैं चाय पी लूँ, इतना कदे मेरी ठंडी हो जाए, क्योंकि मैंने इतना ड्रिंक पिया, इतना थोड़ी ठंडी तो मेरी चाय होगी। आज तुम भी चाय पी लो, क्या सोचोगे तुम, चाय नहीं पूछते? लो जी, पी लो सारे जने चाय, नमकीन बिस्कुट खा लो, चाय पी लो, यो जेठालाल देख लो और यो अजय ने देख लो। मैं तो पपीता काटन लग गई हूँ, साफ सफाई करके ने। मखा फ्रूट लिया रखे, इसने काट के ने खा लिया ना, फिर न्यूए पड़े रहेगा यो। अरे इबकी बार तो पपीते थोड़े बढ़िया वाले आ रहे हैं, जुकर स्वाद लग गए हैं। फिर मैंने सोचा ले चलो पहला फ्रूट खावें, बाकी तो काम बाद में करेंगे। फिर मैं अपना पपीता काटन लग गई, तुमने भी खाना हो तो आ जियो। खावे के? कितना खाऊं? मैं तो खाऊंगी। देखो मेरा मुंह कितना मोटा हो गया। खा खा के मोटा मुंह कर लिया मैंने। और नहीं, वीडियो नहीं थी, गला नहीं जमा रुक रहा आज मेरा। फिर कोल्ड ड्रिंक पी थी। नू कहा, "मम्मी, सारे मैनू मोटू मोटू कहंदे ने।" नू कहा, "तुसी क्यों जलदे हो?" नू कहा, "मेरी मम्मी ने मैनू खा खा के मोटू कर रखा।" सही। मटर बनाओगे आज? आलू मटर। क्या था? क्या था बनाया था? आलू मटर। जाडा में मटर में किमें किमें मिलाना पड़े। मटर, मटर, मटर। आलू मटर, आलू मटर, आलू मटर। जाडा में किमें भी सोचने की जरूरत कोनी, मटर में किमें मिला दो, वो है सब्जी बन जाएगी। कदे आलू मटर, कदे मटर पनीर, कदे किमें और बना लो। बस मटर होनी। कढ़ाई पनीर, मटर पनीर, आलू। देखो जी, मैंने पांच डाल की चीज मिला के ना काढ़ा बनना अपना धर दिया है। और इसने मैं जद लग रखूंगी गैस पे, इतने यो एक गिलास का आधा गिलास ना हो जाएगा, फिर उसके बाद पीऊंगी। इससे पेट की चर्बी बिल्कुल गायब हो जाओगी। इसने आप भी ट्राई कर सको। इसमें पांच डाल की चीज मिला रखी है मैंने, सौंफ, अजवाइन, जीरा, अदरक और दालचीनी, ये चीज मिला रखी है, तुम भी ट्राई कर सको। मटर काट के ना कटोरी भर ली है, इब चीरूंगी टमाटर और आलू और फिर बनाऊंगी फटाफट सब्जी। रोटी और सब्जी बनकर जी होगी है तैयार। आ जाओ जी सारे जने खा लो। दूध डाल लिया हमने और ये काट लिया मूली का सलाद। जाडा में मूली का सलाद सबसे बढ़िया लागे है, इतना बढ़िया लागे है। आ जाओ जी सारे। देख लो भाई, इस छोरा का रिश्ता कराना है। इतना सुथरा छोरा टोया नहीं पाओगा। और सोने की गुट्ठी वो भी 1 तोले की जमा तैयार है, कति लठ वर्गी। फट देसी बहू लिया, वो छोरा नू देखने लग रहा बाट जमा। देख लो, रिश्ता करान दे तो। तो हाँ जी, मैं ले आई हूँ जाडे के कपड़े, दो तीन जोड़ी ले आई मैं जराब, एक ले आई हूँ मेरी बेटी वंशु का इनर, क्योंकि जाडा हो रहा था, उस पर एक इनर रह रहा था, एक उसका छोटा हो गया था, तो मैंने सोचा यो एक और ले आऊँ। फिर इसमें मैंने कई कलर देखे थे, दो तीन, फिर मैंने वाइट ही ठीक लगा, मैं चल वाइट है कोनी, वाइट ले लूँ, यो सही रहेगा। फिर उसके बाद एक हम ले आए हाँ, एक जोड़ी लेकर आए हैं अजय का इनर, ये अलग अलग थे दोनों, एक अपर एक पजामी, जमा सॉफ्ट कपड़ा था इनका, मन्ने तो ये बड़ा बढ़िया लग गया। बाकी अजय ने यो कलर पसंद आया, मतलब वाइट कोनी लिया इसने, दोनों चीज़ इसमें अलग अलग पॉलीथीन में थी, अपर भी और यो भी। पर कपड़ा बहुत बढ़िया था। फिर मैंने सोचा, ले ले, तेरी मर्जी, तेरा जो जी कराए वो ले ले, यो लेना हो तो वो ले ले। फिर उसके बाद देखो, मैं पन्नी में, मैं ना छोटे मोटे सामान की दुकान पे गई थी, तो फिर मैंने एक दो चीज़ लेनी थी, सॉक्स वगैरह, तो फिर मैंने सोचा ले और कुछ भी लेऊंगी। देख्या, फिर मैंने दो जोड़ी सॉक्स यहाँ ले ली, स्किन कलर की पूछी, उस दुकान पे मिली कोनी, तो मैंने दूसरी दुकान ते ली। तो ये मैंने एक दुकान पे ते ली दोनों चीज़। ये मैंने बड़ी बढ़िया लागी सॉक्स, अलग कलर की है, मतलब यूनिक कलर है इनका। उसके बाद मैंने ये काफ़ी सारे छोटे छोटे इयररिंग्स लिए। आप इसने कोई भी सूट के साथ डालना चाहो, सूट के साथ भी डाल सको, मतलब हर टाइम हैवी कैरी नहीं कर सकता इंसान। तो फिर मैंने ये हलवे हलवे से ले लिए, ये मैंने बड़े बढ़िया लागे, क्योंकि मैं सारे इयररिंग्स कोन डाला करती, मतलब सवेरे डालो, शाम तक डालो, फिर चेंज कर लिया करूँ। एक हमने यो डिटॉल लेकर नहाए। फिर उसके बाद और भी एक दो चीज़ और छोटी मोटी सी मैंने लेनी थी, फिर मैंने कन्फ्यूजन थी, फिर मैंने एक ये इयररिंग्स ली पैरेट कलर की, ना इयररिंग्स नहीं, सॉरी, नेल पेंट ली, गलती तै धोखा लग गया। फिर उसके बाद मैंने यो नाइट सूट लिया, इसमें भी मैंने कई ढाल के कलर देखे थे, पर मैंने यो सुथरा लग गया, तो मैंने सोचा चल यो ही लूँगा। जन बोला यो कलर तेरे पे ज़्यादा सुथरा लगेगा तो यू ले ले। मैं कहा ओके पति देव, तुम्हारी मान ले। तो हाँ जी, नेल पेंट ले आया पाछे, ये पैरेट कलर के नेल पेंट मैंने इतने पसंद आए, तो मैंने सोचा ओ हो हो, इब्बे लगा ली इसने। या जब मैं लगाया पीछे देखो इसा कलर आया है मेरे हाथा पे, लंबे लंबे हाथा पे जमा सुथरी। देख, थोड़ी तो है। सही नहीं है वंश। हाथ कर ले गरम, तेरा गरम कोनी है। दुम हो गया अपने भीतर। बाहर काढो भी ना।